समरवीर यह नाम है ना तुहार? का हो पहले मंत्री जी के बेटा के मरला, ओकरा बाद हमार भाई के। सिलेक्शन तो बड़ा तगड़ा बा हो तुहार। सिलेक्शन तो हमार तगड़ा बटले बा, लेकिन तुहार सिलेक्शन गड़बड़ बा। सुना, जे हमरा से अझुराई वो हमरे से पिटाई। जो तरीका से तू हमके यहाँ बुलौले बाड़ा, हमके तो लागत है कि आपकी बारी तो हरे बा। शायद तोरा मालूम नहीं खे कि तू केकरा सामने खड़ा बाड़े। मुन्ना शुक्ला नाम है तुहार। किराया के 10 गो गुंडा रख के अपने आप के मर्द समझे वाला मौगा हवे तू। और सुना, अगर मर्द बने के इतना शौक बा तो कुकुरन के सहारा लिहल छोड़ दा। अपना जिगरा में दम पैदा करा, काहे कि जेकरा जिगरा में दम होला उहे असली बम होला। चलो तनी।